तनी पचरा के हमनियों को झलक दिखाई जा। हे बाबूआ हे बाबूआ भक्त कहले का कि माई अब तेरे मत करो। एक बार हंसू बोलौले तो कौरू को मखिया से चल के माई थावे वन में आ गइलू। आई हो भक्त रोज बोलावता ये कहो कि तनी हम रहसू अकेले बोलौले हम सब लोग के साथे बोलाओ तनी मजबूरी बा पैसा ले लेके बुलावे के पड़े ना तो जहां जे भक्ति देखाओ नहीं सजिंता लोग है सब फेल करे ना जी। तो भक्त कहले के माई कि सबका के बेरिया मैया और हंसत खेलैतावे लू की हमारा बेरिया तने खाली प्रेम से जकार बोल दी सबे जेकरा के माई दोनों हाथ देले होई है दोनों हाथ उठा के बोली। हां जेकरा के दोनों हाथ ना देले होई है अरे दोनों गोर उठा दी। हां दोनों गोर उठा लिया इनका मूरी पर रख दी। सिलेंडर बुझी है तनी प्रेम से तनी माई के जकार बोले के बाद प्रेम से बोली साली मैया की नेबेल पे आजी नेबेल हो गइल हतना टाइम नहीं खे। हे बाबूआ तो सबका के बेरिया हमारा बेरिया यही पर पावती चाल चली लो कैसे सबका के बेरिया हो सब नहीं खावे लूटी हमारा बेरिया अपन ढुकेला। अरे भवानी माई कोइलू कहवा तेरिया भवानी माई कोइलू कहवा तेरिया कि हमारा भवानी माई कोइलू कहवा तेरिया हमारा तेरिया देले बारू तो इहो बबुआ तारा के बोलावता कुछ देवे के नहीं खे बस खाली दर्शन दे दो। भक्त कहले के माई तो अंधरू के अखिया दिहलू कोरियल के काया अंधरू के अखिया अंधरू के अखिया अंधरू के अखिया कोरियल के काया अरे बाजी न के पूत दिहलू अरे धन तो हर माया भकल के माई बबुआ मनी सब हदरिया हमारा दरिया परमदान्य दीनानाथ चौरसिया जी कोर से माई के भजन का पुरस्कार आइल बा। माता रानी से प्रार्थना करब कि दाय दृष्टि बना के रखे। भवानी माई कोइलू कहवा तेरिया हमारा तेरिया भवानी माई कोइलू कहवा तेरिया हिंदू सनातन धर्म में ऐसा नहीं पर्व है दुर्गा जी गईली छठी मैया तो चलते चलते कह देवे के बाद छठी माँ
पुरस्कार दिले बनी नमो भैया गुप्त दान महादान बार बार प्रणाम बा और देवता चित्त न धरई हनुमत से ही सर्व सुख करई एगो भक्त कहले के हनुमान जी रौड़ा के हैं रुद्र देह तजने हमसो रुद्र देह तजने हमस भरते भे हनुमान स्वयं शंकर भगवान है एक हमारे रूप में मर्यादा पुरुषोत्तम श्री राम के काज करे काटी है हनुमान जी से भक्त कहले के हनुमान जी अंजनीला ननमय बाबा सुमिरा नवा करी दो अंजनीला ननमय बाबा सुमिरा नवा करी दो भक्त कहले के माए रौड़ा स्वयं ए जगत के दाता है हनुमान जी अब भक्त में भी महान है जब इंसान पर मुसीबत आवेला तो भगवान के लोग खोजेला अब भगवान पर स्वयं जब मुसीबत आई तो हनुमान जी के खोजले बोले चाचा चला दी भगवान राम जी नरहरपुर के धरती से पुरस्कार आइल बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा छठी भैया कल्याण करत रहे रामा जी के पुत्र हवा पावा नकुबा रामा जी के पुत्र हवा पावा नकुबा अरुण भाई आपन कोरा उठे अरुण भाई आपन शुरू कर नाच गान उठे अरुण भाई आपन चालू कर गुमटी दुकान अंजनीला लाना माए बाबा सुमेरा नवा करी तोहार अंजनीला लाना माए बाबा सुमेरा नवा करी तोहार